अगरि जेकर सिंध यूनिवर्सिटी जा दोस्त हिते मौजूदु आहिनि, जामशोर जा दोस्त मौजूदु आहिनि, त पंहिंजी मौजूदगी जो अहसासु ॾियनि ताड़ी जे ज़रिए। दिलि चए पई त पंहिंजी हिकिड़ी यूनिवर्सिटी ते मुंहिंजी पोइट्री आहे, तव्हां सभिनी दोस्तनि जे नाव कयां थिए। हिकिड़ी पोइट्री आहे मुंहिंजी जेका हींअर दोस्त रिजू जयपाल जंहिं ॻाई आहे, उहा कंहिं टीवी चैनल ते हले पई त सूंहं जो शहर थो लॻे जाम छोरो, सूंहं जो शहर थो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो, सूंहं जो शहर थो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो। हितां जूं हवाऊं घुलनि थियूं ग़मनि में, उदासी अचे थी नज़र जी पननि में, ॾुखनि सां भरियलु थो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो। चए त मोहबत में रंगिल आहिनि कई जोड़ा, मोहब्बत में रंगिल आहिनि कई जोड़ा, गोरड़ा सांवरा कारड़ा के भुरड़ा। मोहब्बत में रंगिल आहिनि कई जोड़ा, गोरड़ा सांवरा कारड़ा के भुरड़ा। हुस्न जो हिंदोरो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो। फैकल्टी जा कॉरिडोर भला यादि आहिनि सभिनी खे? फैकल्टी जा कॉरिडोर ऐं उदास दीवारूं, फैकल्टी जा कॉरिडोर ऐं उदास दीवारूं, सिंधलाजी जा मंज़र ऐं हॉस्टल जूं सारूं। हवाउनि जो शहर थो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो। वरस्ती जा राही रुलनि हिन दगनि ते, महबूब जी ॻोल्हा में लुचंदा आहियो पटनि ते। वरस्ती जा राही रुलनि हिन दगनि ते, महबूब जी ॻोल्हा में लुचनि हिन पटनि ते। कहर जो शहर थो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो। फिलासाफ़ी मास्काम जी मोहब्बत में मुस्तफ़ा, फिलासाफ़ी मास्काम जी मोहब्बत में मुस्तफ़ा। कुंभर दर बदर थिया आहिनि कई फ़लसफ़ा, पत्थर जो शहर थो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो। सूंहं जो शहर थो लॻे जाम छोरो, पीरीअ जो शहर थो लॻे जाम छोरो। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी।